दे हन, ये नया खोलत हे अपन, ये देखो, ये देखो संगवारी हो, ऐसे हा। इलेक्ट्रॉनिक सिगड़ी। का लिखा हे एमे कंपनी के नाम? श्री समर्थ। ये हरे समर्थ सिगड़ी। ये हरे संगवारी हो। अब एमे खाना बनाओ त चाय बनाओ, अब एमन ह बना के देखही संगवारी हो। अउ सबसे बड़ी बात, पिकनिक विकनिक में जाबो ना, त एला लेग सकथन। हाँ। कोयला धर ले, अउ एला धर ले, अउ जम जगह घेरी मस्त। गाड़ी वाड़ी में जात हस त मस्त एक जगह में फिट हो जाही। बहुत बढ़िया हे ना? एक नंबर। त तुमन ला कैसे लगिस ए चीज में ले ते? मस्त लगिस हवे। वो भी मस्त लगिस। काबर के एकदम काम के चीज हरे हा, त अच्छा लगिस। अउ एक आप मन ह कोयला भी जला सकथे, देखो कोयला से भी जलाथे, लकड़ी, छोटे छोटे लकड़ी डाल सकथो। एला एक बार चार्जिंग करे लगथे, तहने ह बहुत समय से 4-5 घंटा तक ले चल जाथे, काबर के एमे लगे हे बैटरी, है ना भैया? बैटरी लगे नहीं?